आई गईले कार्तिक महीनावा कि चल सैया छठी मैया के घाट कि चल सैया छठी माई के घाट। आई गईले कार्तिक महीनावा चल सैया छठी मैया के घाट चल सैया छठी माई के घाट। दौरा में सजैली नारियल नेमुआ कि लेके चली गंगा मैया के घाट कि लेके चली गंगा मैया के घाट। आई गईले कार्तिक महीनावा कि चल सैया छठी मैया के घाट कि चल सैया छठी माई के घाट। दौरा में सजैली नारियल नेमुआ कि चल सैया छठी माई के घाट कि चल सैया छठी माई के घाट। दौरा में सजैली नारियल नेमुआ कि चल सैया छठी माई के घाट कि चल सैया छठी माई के घाट।